जी नाज़रीन, दा दे पाकिस्तान तहरीक इंसाफ पर अमन वर्कर दी दा तो से कतल शो द्रास गाब शुरू दी अर्जी के मक्का वाया लगा वले मा नाज़रीन दा फुकरक तहसील तस्तीन नसरती के द पुलिस द गार्ड हाल दा चिदारी पाकिस्तान तहरीक इंसाफ वर्कर वला के दल दा खाले जोड़ कार दुई तदान पूछा चिदाल तक دا خلک ته اوس پرچو ته ټینګ شي چې دومره د نقصان کوي دوی دا د دوی کمپین ده دا د دوی خلات دي انتشار جوړول سیاست کول دا نه کوي سره کوئی وضو पुलिस چې څومره ده هغه زوی ته لور ده هغه په باغ جوړ کې کامیاب شوی دی قانونات په تطبیق شو